चारण समाज रा सब महानुभावां ने मोज लालस चंडीदान चांचलवा री तरफ सूं घणे महान जय माता जी री अर्ज और नारी शक्ति ने म्हारो वंदन। समाज में ऐड़ी कई करुण घटनावां हो चुकी है, जिणां में चारणों री अणगणित बेटियां री शादी हुया रे चंद महीनों बाद ही ई लीला समाप्त होगी। कोई फांसी रे फंदे लटकती मिली तो कोई बळ ने मरियोड़ी लादी या कोई अन्य तरीके हूँ। जिंदगी तो हर जीव ने प्यारी है, मरण री तमन्ना तो कुण राखे? जद इज तो मन में वो सवाल आवे कि 20 बरस री उम्र मांय वांरे हकलेवे री हिनाई मगसी नी पड़े और उणसूं ही पहला वे मरी तो क्यों और कीकर? वांने किणी आदमियों मारी या असहनीय दुख देख देख आखिर वे आ सोच ने कि इण घोर दुखों रे यातनामय जीवन सूं तो मौत भली और आपरी ई लीला समाप्त कर दी। मारो चाहे मरण ने मजबूर करो, बात तो बिना ही एक री एक है। खैर, इण बात रे विश्लेषण सूं तो कोई सांदो लागणो है कोनी। वाकई जका दोषी है, वाने वारे पाप री सजा एक दिन जरूर मिलसी, इणमें कोई मीन है न को मेख। उण अभागण दुखियारण री बळते काळजे दींदोड़ी राड़ अर हाय, वां दोषियों रो सर्वनाश कर देसी, आ बात तो लोह री लकीर है। वा बेचारी तो निर्बला ही, इण कारण ही उणने मार दी। इणमें तो वा इज बात है कि साधां थारी गोनी ने न्यार खाय गया के भाई न्यार ने राम जी खाजो। वा दुखियारण दुखों री पराकाष्ठा पार कर जद इण संसार सूं विदा होयगी, उण दुखों और नारकीय जीवन रे करुण क्रंदन रो वर्णन उणरे his मुंडे इण कविता रे रूप में आप सभी विद्वजनां रे हामी प्रस्तुत करूं। मैं इण बात रो किंचित ही अभिलाषी नी हूं कि म्हारी इण कविता ने कोई मिनख लाइक कर, कमेंट करे और मने यूट्यूब या अन्य कोई तरीके से थोड़ो कोई अर्थ लाभ वे या प्रशंसा मिले, क्योंकि साची बात तो आ है कि हूं तो पंपाळा हूं घणो आगो। उण दुखिया रे हृदय री वेदना इण कविता रे माध्यम सूं आप सभी ने केड़ी लागी, इण बारे में आपरा विचारों सूं मने अवगत जरूर कराजो। म्हारो विनम्र निवेदन सकल समाज और खासकर मातृशक्ति सूं ओ जरूर है कि उण स्वर्गवासी आत्मा री दारुण वेदना रूपी इण कविता ने जन जन तक आगे भेज और सुणाजो जरूर। आ इज म्हारी और आप सबों री उणरे प्रति साची श्रद्धांजलि वेला। कविता है कि बहुओं कितरी बाळसो और बेटे रो कर ब्याव, चित्त सुण कर दो चारणों मुझ निबळा हंदो न्याव। तो सुरंगा ख्वाब में घणा संजोय ने अमो घर छोड़ ससुराल आई रे, सोचियो नहीं रे दानवों सपन में, अरे एत तो बसो थे आतताई। के दियो मम पीरियों घणो ही दायजो, गेह ने अडोणो मेल गेणो, के सुता सुख पावसी कदाचित सासरे, लियो पितु बात आ सोच लेणो। तो कई दिन दुख रा मौन रख काटिया, धीज मन धार नित रोय धापी। अरे दानवी कदे तो छोड़सी दुष्टता, पसीजिया नोजपण अधम पापी। तो महादुख देय ने मने तो मार दी रे, भली थे करी यूं जेम भरजो। अरे निगोड़े तंत्र सूं हुवे नहीं निवेड़ो, करो तो न्याव किरतार करजो। अरे दोषियों अगर जे थांरी दीकरी, गजब दुख पाय ससुराल गागे, बायली देख जद सासरे बिलखती, लोभियों कहो तद केम लागे। अरे दुष्टियों मैं ही हूँ किणी री दीकरी, अरे सतावतों मने थे क्यों न सोची, जुल्मियों जीवती ने ही जार दी, पापियों करी हद बात पोची। अरे सदा मन समी हूँ रह ने सासरे, सती व्रत धार हर रीत पाळी। कुमाण सो आखवो एक तो कसूर थे, बिलखती जीवती केम बाळी। अरे कुबधियों एक थे लोभ रे कारणे, लाख धिक्कार ओ कृत्य कीधो, बिना ही कसूर पण मार दी बहू ने, लाणतां जगत री अपजस लीधो। के शीत मझ ऋतु मोय रात री समय में, सास जी जदे सुख नींद सोती, ठीक उण टेम हूँ ठंड में ठिठुरती, धीज अर हूंस सूं ठाम धोती। अर करों थे पगों रे बायदी कवाड़ी, अर कुर्ब जस सासरे घणो पाती। अरे अधमियों अगर जे न मारता आप तो, आ रंकणी थांहरा पोतरा रमाती। पात कवि असंख्यों बसे इण पृथ्वी पर, अरे सृजन कर काव्य रो सुजस लेवे, माहरी मौत पर बैठ गया मून धर, केम न न्याव री बात कहवे। अरे रचे वे काव्य तो नवों ही रसों में, मनो निज जाण धीमोन मोटा, लेस इण विषय पर चले न लेखणी, खलक मोय डरपोक खोटा। तो एम तो घणा ही काकरी उछाल ने ठोर धर पड़ंतो काव्य ठावो। अरे केम नहीं कहो रे आज थे कवेसरों, लहू मुझ बूठतो लाज लावो। अरे सुता हूँ बीनवूँ सकल ही समाज ने, के लाख ही बात थे कोन लेजो, के भलो ही दुष्ट जन आपरो भ्रात वे, कवेसरों न्याव री साच केजो। अरे बताय दे आज तू आय वसुदेवरा, पाप री बात थे केम पोखी। अरे मुझ सी गऊ ने मारतो माधवा, राज द्रुत आय ने क्यों न रोकी। तो नारकी समो दुख देय निर्मोहियो, पापियों जालियो मुय वज पोनो। अरे सबलपण घणो ही हतो रे सांवरा, केम थू दूर गयो लेय कोनो। अरे सबल तोय कहे ओ सकल संसार ही, खरी पण सुणाऊं थने खारी। सांवरा रति रयो नहीं सबल अब, नारणा निर्बलो भयो निरंकारी। अरे सात अन्याय रो देणिया सांभळो, हीन सी नीत ने राख हेठी, के रोवसो घणा ही मोयली रात थे, बाळसी कोय जद तोय बेटी। अरे सगा कोई चारणो बणो संसार में, इण भंवर रे चित्त रा भाव बणजो, के सुत री वधू ने जाणजो सुता सी, बात आ मोन सिरमोड़ बणजो। अंतिम छंद है के कृपा रा निधान एक बात कूं कळपती, लोयणो झरत मम सुणत लीजे, हीन सूं हीन री देवजे हयात पण, दीकरी जन्म थूं नोज दीजे, हीन सूं हीन री देवजे हयात पण, दीकरी